सियासतदान तोड़े शोबिस शख़्सियतूं कहिड़े बि मुल्क सां तालुक़ रखंदा हुजनि पर खेनि नंढे खां नंढी ॻाल्हि ते बि अवामी रद्दमल सां मुंहुं ॾियणो पवंदो आहे। अहिड़े ई हवाले सां मुल्क जी वॾी अवामी पार्टी पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी खे बि मुख़्तलिफ़ बयाननि ऐं संदसि अंदाज़ जे हवाले सां तनक़ीद जो निशानो बणायो वेंदो आहे, जंहिं ते नाले वारी अदाकारा मथीरा सख़्त कावड़ जो इज़हार कयो आहे। मथीरा ख़ानगी टीवी खे ॾिनल इंटरव्यू दौरान हिक सवाल जे जवाब में चयो त बेनज़ीर भुट्टो जे करे खेसि पाकिस्तान पीपुल्स पार्टी तमामु घणी पसंदि आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जे हवाले सां हिक सवाल जे जवाब में मथीरा चयो त बिलावल जे आवाज़ खे औरतुनि वारे अंदाज़ सां जोड़ींदड़ माण्हुनि खे क़ौम जी हैसियत सां शर्म अचणु घुरिजे। हुन चयो त हिकु त कंहिं ते टोकूं कयूं पयूं वञनि, ॿियो वरी उन्हनि खे फैलाए आम बे कयो वेंदो आहे। संदसि चवणो हो त हिक ॿिए ते मज़ाक जी हद ताईं तंज़ या तनक़ीद करणु हिकु अलॻि ॻाल्हि आहे, पर कंहिंजी ज़ातियात, ज़ाहिरी शख़्सियत या ॿोली ऐं ॻाल्हाइण ते टोकूं करणु इंतिहाई किरियल कमु आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk